नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। इस वक्त अस रणवीर नैह्‌र दे, यानी कि नैह्‌र उप्पर आईटीआई कालेज दे सामने आह्ली जेह्ड़ा दृश्य ऐ, ओह् तुसेंगी दस्सा दे आं पार्क दा। दिक्खो किन्ना शैल रुक्ख ऐ, चारों तरफ बूह्टे लग्गे दे न। बेशक रोड जेह्ड़ा एह् सैलगरा हाले त्यार होआ दी ऐ। हां, जिसलै पुल बनने शुरू होआ दा हा, उत्थै लोकें गी थोह्ड़ा जेहा एह् एहसास होआ हा कि शायद एह् पार्क जेह्ड़ी ऐ, ओह् खत्म होई जाग, पर हून पार्क ने अपना जेह्ड़ा स्हेई पराना रुख ऐ, ओह् लैना शुरू करी दित्ता ऐ। इस वक्त एह् पार्क फुल त्यारी उप्पर ऐ और पूरी तरीके कन्नै इसी त्यार करा दे न, चारों तरफ बूह्टे बी ला दे न और बड़ा अच्छा दृश्य ऐ जेह्ड़ा तुस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै दिक्खा दे ओ। एह् पूरी पार्क जेह्ड़ी ऐ, इस वक्त हून त्यार होग। एह् जि'यां कम्म लग्गे दा जी, एह् दिक्खो तुस, बड़े शैल तरीके कन्नै। और पार्क जिसलै नमीं-नमीं सड़क, पुल दा कम्म शुरू होआ हा, केईं बूह्टे बड्ढी दित्ते हे, लोकें गी बड़ा एतराज होआ हा, पर एतराज होना बी बड़ा जरूरी हा। हून ओह् एतराज लोकें गी खुशी बिच होआ दा ऐ कि बड़ा अच्छा जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ी पार्क ऐ, इसी बापस पार्क दे रूप च इसी लेआया जा दा ऐ। और बड़ा अच्छा तरीके कन्नै, किश गलतियां जरूर न, जि'यां पार्क बिच एह् खंभे लाई दित्ते दे न। एह्दे बारे च असें पैह्लें बी खबर चलाई ही कि पार्क बिच खंभे निं होने चाहिदे, की जे लोक देर सवेर, रातीं, सवेरे, बडलै, शामीं, कुसै वक्त बी बच्चे, जनानी, आदमी, कोई बी I सकदा सैर करने गी। ते एह् वैसे बरसात दा मौसम ऐ ते करंट बी लग्गी सकदा ऐ। ते इस करियै एह् जेह्ड़े खंभे न, इ'नें खंभें शा थोह्ड़ा जेहा परहेज करना चाहिदा हा। पर चलो, फिर बी बड़ा अच्छा, इस वक्त लोक दिक्खो सैर करा दे न और बड़ा अच्छा लग्गा दा सैर करदे होई, क्योंकि सैलगरा जेह्ड़ी ऐ हून, पैह्लें बिल्कुल टुट्टी भज्जी गेदी ही, हून इसी पूरे तरीके कन्नै दिक्खो, इद्धर एक्सरसाइजां होआ दियां न, बच्चे अपना-अपना एक्सरसाइज करा दे न बिल्कुल फ्री तरीके कन्नै और बड़ी अच्छी सैल ऐ। लोक एह्, इसी रस्ता बी बनाए दा, दिक्खो, बडलै गै आई जंदे न सैर सपाटा करन। ओह् बड़ा शैल तरीके कन्नै एह् पार्क दा बड़ा गै इक, दिक्खो, इ'यां लग्गा दा कि इक सुरंग बिच अस आई गेदे आं। एह् सुरंग, बशर्ते सुरंग निं ऐ, एह् बड़ी अच्छी पार्क ऐ। तुस बी आओ इत्थै सैर करने गी। बिल्कुल पवन आइसक्रीम थों लेइयै एजी आफिस तक एह् पार्क ऐ, सामनै नैह्‌र दे कंढे, रणवीर नैह्‌र दे बिल्कुल कंढे उप्पर। और दिक्खो किन्ना शैल लग्गा दा ऐ दृश्य। एह् दृश्य में तुं'दे कन्नै सांझा करा दा। एह् दृश्य जेह्ड़ा बड़ा शैल लब्भेआ असेंगी। असें कोशश कीती ऐ कि गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै एह् दृश्य तुसेंगी बी दस्सेआ। जै भोलेनाथ जी। हर हर महादेव, जै बाबा मणि महेश, जै भोले शंकर की जै। बड़ा अच्छा लग्गा दा, जिसलै पार्क बिच अस पार्क दा दृश्य दस्सा दे हे ते तुं'दा दृश्य दिक्खियै बड़ा शैल रेहा। साढ़े कोला रौह्न निं होआ कि वैसे बी सावन दा म्हीना चला दा, लोक भोलेनाथ गी खुश करा दे न ते भोलेनाथ होर बी खुश करा दे न। पर तुसेंगी कनेहा लग्गा दा जिसलै इत्थै आइयै पूजा पाठ बी करदे ओ? देखो जी, मैं जम्मू वासी आह्लेआं नूं तैह् दिलों शुक्रवार ऐ। मैं चाह्न्ना वां भई भोले शंकर दा बहुत पराना इतिहासक मंदर ऐ, इत्थै हर मनोकामना पूरी होंदियां। सावन दा म्हीना चलदा पेआ वा, जेह्ड़ा बी इत्थै अपनी आस्था लै के किसी बी तरह दी आएगा, अपनियां खालियां झोलियां भरेगा। बाकी मैं चाह्न्ना जी, मेरा सैह्योग करो, मैं इस मंदर नूं बनाना चाह्न्ना। ठीक ऐ जी, मेरा सब्जी दा कम्म ऐ जी, मेरे च इन्नी समर्था नेईं। मैं चाह्न्ना मेरे जम्मू आह्ले सारे वासी जिन्ने बी हैन, मेरा सैह्योग करना भोले शंकर जी दा। मैं कहना गुम्मट बने, इत्थै पानी आह्ली टूटी लग्गे, मोटर लग्गे, सेवा करन नूं मैं बैठा दा जी। बस जी, बाकी मेरा नाम बहुत अच्छा, बहुत अच्छे विचार न थुआढ़े। बस भोले शंकर होना चाहिदा। एह् पराना मंदर ऐ, इन्नू चुक्केआ जावे, वधिया बनेआ जावे, एह्दी बी आस्था शुरू हो जाए, लोकी सैर करन आन, मत्था टेकन और अपनियां खाली झोलियां भरन। हर हर महादेव। हर हर सावन म्हीना आ रहा जी, पूरी जगह बहुत अच्छा लगदा जिसलै दिक्खो लोक सैर करन आंदे न, अपने कारोबार दी शुरुआत करदे न ते इत्थै मत्था टेकियै ते ओह्दी शुरुआत करदे न ते बड़ा शैल लगदा ऐ। और किन्ना अच्छा दृश्य हा जेह्ड़ा तुं'दे कन्नै में शेयर कीता ऐ कि भोलेनाथ दी सेवा बी होआ दी ऐ, कन्नै अपना कम्म काज, जि'यां आखा दे सब्जी दा कम्म करने आं, ओह् शुरुआत करदे करदे एह् अपना जेह्ड़ा बडले दी शुरुआत ऐ भोलेनाथ दे दर्शन करियै करदे न। ते दिक्खो लोक बडले शा गै सैर करने आ दे न ते अस कोशट करने आं इं'दे लोकें कोलों कुछ गल्लबात करने आं। कोहली साहब, थुआढ़ा नांऽ, अस बड़ी बारी तुं'दे कन्नै मिली चुके आं। हां जी, हां जी, हां जी, रेगुलर। पार्क जि'यां पुल बनना शुरू होआ हा ते पार्क टुट्टी ही, तुस बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। नेईं, हून एह् पार्क बना दी ऐ। नेईं, हून कंट्रैक्ट हो गेदा एह्दा, पूरी मिट्टी मुट्टी पा दे न, जंगले बना दे न साइडां ते, एह् नमां ट्रैक सारा बनेगा। वधिया। ते असें कोई किश बच्चे इत्थै आईटीआई जा दे न ते अस कोशट करने आं कि इं'दे बच्चे दी कोई बड़ी बड़ियां प्राब्लम होंदियां जां किश उं'दे विचार होंदे ते अस कोशट करने आं इं'दे कन्नै ओह् विचार बी सांझे करने। सभनें थमां पैह्लें कुड़ी, केह् नांऽ तेरा? मेरा नाम मंजू शर्मा ऐ, में अखनूर तो बिलोंग करनी आं। ते रोज तुस अखनूर तो आंदियां इत्थै? हाँ जी, डेली अप डाउन करते हैं हम। ते कोशट करो जे अगर डोगरी च बोलगे तुस ते बड़ा शैल होग, की जे एह् साढ़ा जेह्ड़ा चैनल ऐ, इसी आखदे गुलिस्तान डोगरी चैनल। ते बड़ी शैल गल्ल ऐ, जे कि डोगरा डोगरी निं बोलग ते फ्ही कि'यां? ते किश आखना चांह्दियां तुस अपने मनै दी? आहो, अस बी डोगरे आं, डोगरी बोलदी कुछ निं होंदा ऐ। हां, साढ़े वुमन आईटीआई कालेज ऐ, इद्धर बड़ी अच्छी फैसिलिटी ऐ, नए नए स्कोप आवा दे, नए नए ट्रेड आवा दे। मेरा ट्रेड ऐ अर्ली चाइल्डहुड, एह् बिच असें सारा कुछ पढ़ांदे न। एह् मतलब कि आंगनबाड़ी यूज़ करी सकदा बंदा, सेंट्रल स्कूल करी सकदा, सप्लीमैंट्री टीचर, मतलब कि कोई बी स्कूल एलीमैंट्री टीचर लग्गी सकदा जाइयै। एह्दा बड़ा अच्छा स्कोप ऐ। बाकी इद्धर कोपा, स्टैनोग्राफी और ब्यूटिशियन, फैशन डिजाइनिंग, हर इक चीज़ सखांदे न इत्थै। तुस केह् सिक्खा दियां? में सिक्खा दी आं अर्ली चाइल्डहुड एडुकेटर। एह् बीएड दे पैह्लें बी करी सकदे, ते बीएड दे बाद बी। ते एह् स्कोप ऐ टीचर बास्तै, मतलब कोई बी टीचर तुस कुतै बी स्कूल अप्लाई करी सकदे ओ, गौरमैंट जां प्राइवेट, जित्थै मर्जी करी सकदे ओ तुस। क्या बात है, thank U, thank U. दिक्खो किन्ने शैल विचार रक्खे ने इ'नें, साढ़ी जम्मू दी मुटियार, जम्मू दी कुड़ी। बड़ा अच्छे जे एह् सारे विचार साढ़ियां जम्मू दियां कुड़ियां, साढ़े जम्मू दे जेह्ड़े रौह्ने आह्ले न, एह् रक्खन ते बड़ा शैल गल्ल ऐ। दिक्खो, एह् कुड़ी दी कन्नै असें गल्लबात करियै बड़ा शैल लग्गेआ असें। आपूं गै चानचक्क ख्याल आई गेआ कि नी इस कुड़ी कन्नै बी गल्लबात करचै। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर खबर, होर कोई रुख जां होर कोई ऐसी चीज जां ऐसा कोई माह्नू मिलदा ऐ, अस ओह्दे कन्नै बी तुं'दी गल्लबात शेयर करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।